आप सब तमाम अनगौरा बाबा के भक्तगण के हम गायक विनय मिश्रा छोट भाई बुलेटिन तिवारी के संगे सबके स्वागत बंदन अभिनंदन बा। अनगौरा बाबा की कृपा आप सबके ऊपर बनल रहो। एक बार प्रेम से बोल दी अनगौरा बाबा की। भक्ति के भाव बा जागल, दर्शन ला मन अनुरागल। भक्ति के भाव बा जागल, दर्शन ला मन अनुरागल। पूजे आ गई राउर कमल चरणवा, पूजे आ गई बाबा कमल चरणवा। बाबा अनगौरा तनि दे दी दर्शनवा, बाबा अनगौरा तनि दे दी दर्शनवा। भाग्या के हीन दिन बानी मतिहीन हो, कुछ न बाटे बाबा बानी हम दीन हो। भाग्या के हीन दिन बानी मतिहीन हो, कुछ न बाटे बाबा बानी हम दीन हो। पूरा कई देती बाबा मन के अरमानवा, पूरा कई देती बाबा मन के अरमानवा। बाबा अनगौरा तनि दे दी दर्शनवा, बाबा अनगौरा तनि दे दी दर्शनवा। सृष्टि में दृष्टि राउर कर संचार जी, हमरो पदाया बाबा कदी एक बार जी। सृष्टि में दृष्टि राउर कर संचार जी, मास्टर प्रवीण पताया कदी एक बार जी। विनय भूले तन राउर गावेले भजनवा, विनय भूले तन राउर गावेले भजनवा। बाबा अनगौरा तनि दे दी दर्शनवा, बाबा अनगौरा तनि दे दी दर्शनवा।